बहन भाइयों ने हाथ जोड़ के राम राम, छोटा ने प्यार, बड़ा को आशीर्वाद। बहन भाइयों, थाने एक सूरज रोटी और गणेश जी की कहानी केऊं बहनों, सुन लियो। तो अब दितवार ने कोई सूरज रोटो काढो तो बहनों जंटिया के नीचे जाके सुन लियो। ज्यादा में ज्यादा बहनों सोणी लागे, किसी की लागे मेरी कथा कहानी, तो सुन के बताइयो बहनों, कमेंट करके जरूर लिखियो किसी की लागे। एक ज्यादा में ज्यादा बहनों लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करके जरूर लिखियो, ज्यादा में ज्यादा शेयर करियो। और घंटी और बटन बहनों जरूर दबाइयो। तो बहनों होली के दूसरे तीसरे दिन आवे नी दितवार, बींगो तो सूरज रोटियो बहनों कढे कोनी, कह दे भी होली के जळ तळे आ गयो। और बी फेर जिको सूरज दितवार आवे नी, बीने सूरज रोटियो बहनों काढे। तो अब दूसरो दितवार आओगो जी सूरज रोटियो बहनों कोई काढो जकी काढ दियो। तो सुनो बहनों, सूरज रोटी की कथा। तो दो माँ बेटी होवे, माँ बेटी होवे, बे जमा गरीबणी सी होवे, बापड़ी सूरज भगवान का व्रत करती होवे। कोई किंगा टोगड़िया बछड़िया चरा दे, कोई किंगा पानी प्या लियावे, तो वे यही काम करे, माँ बेटी दोनों सूरज भगवान का व्रत करे। तो दितवार को दिन हो जी, बोली के बेटा, मैं तो टोगड़िया बछड़िया चरा लियाऊं, तू अपनी दोनों माँ बेटियां का दो रोटियां पो ली, एक तेरो पो ली, एक मेरो पो ली, तू तो थोड़ो खावे जी, तेरो छोटो पो ली, मेरो थोड़ो सो मोटो पो ली, के दो रोटियां पो ली, फिर आपां आगे पूजा पाठ करके व्रत खोल ल्यांगा। के ठीक है माँ के। तो माँ तो उठ गई, टोगड़िया बछड़िया ले गई, तो वा बेटी लेरू रोटियां पोया, तो एक आपको तो छोटो बनायो भी, आप में भावे नी बीडो ही बनानो चाहिए बहनों, के भी और कीने ना ही तो दियो, अर ना ही बीने जूठो छोड़ो के। तो बन दो रोटियां बनाया, तो एक छोटो रोटी बना लियो। तो रोटियां बनान लागी, देख आपको बनायो, इतने में एक सूरज भगवान है जिको भिखारी को भेष रूप धार के आ गयो। बोलियो के बेटा, मने तो भूख लाग रही है, के रोटी दे दे। के भाई, आज रोटी मैं तो पोवां कोनी, मैं तो माँ बेटी बरतणी हां, मैं मेरो रोटियो तो पो लियो और मेरी माँ को जे पोऊंगी के। तो कह बेटा, मने वो रोटियो ही दे दे, के मने तो भूख बहुत ही जोर की लागेगी, तने आशीष लागेगी के। तो बा बोली, लियो महाराज, मैं मेरो रोटियो सिक रिया, ओ दे दूं थाने, और मेरी माँ को तो जे पोऊंगी। तो बन वो रोटियो दे दियो, तो महाराज तो वो रोटियो खा लियो, हा तो वह सूरज भगवान ही। तो रोटियो खा लियो, और इतने में माँ आलो रोटियो सिक गयो के बेटा, मैं तो धापियो तो कोनी, मने और दे। के ना महाराज, मैं तो और रोटियो तो मेरी माँ को है, वो तो कोनी दूं, मैं मेरलो तो दे दियो ले। के ना बेटा, मैं तो धापियो कोनी, मने थोड़ी सी कोर ही दे दे कहीं रोटी की। तो बन थोड़ो सो टुकड़ो तोड़ के रोटी को दे दियो, को रोटियो तो खांडो हो गयो बापड़ी को। तो दे दियो, खा के साधु महाराज तो उठ गयो, उठ गयो, इतने माँ आगी, माँ आगी लिया के बेटा अपना रोटी और पूजा पाठ कर लिया, आपां व्रत खोल ल्यां के। तो वा रोटियो घाल के ल्याई जो के तो बेटा एक ही रोटी क्यों करे, रोई खांडो के। तो बा बोली के माँ के थे तो उठ गया, टोगड़िया बछड़िया ले गए, लेनू एक साधु आयो जिके मैं तो बीने भूख लाग री बापड़े ने, बहुत ही बिरगरा होगा, तने पुन लागेगो, तो मैं तो मेरलो रोटियो दे दियो और वो भी तो धापियो कोनी, और मांग्यो, मैं थोड़ी सी थारले रोटी की कोर दे दी। तो बींगी माँ तो बावळे ताई करण लाग गई बापड़ी। माँ के के होयो के ना होयो बापड़ी के बावळे ताई करे के मेरो धी धी मेरो रोटो दे, मेरो साबत रोटो दे, मेरो सागी रोटो दे, धी धी मने रोटो दे, मेरो सागी रोटो दे, मेरो साबतो रोटो दे। बा इयां इयां करे, इयां इयां करे, तो बा तो इयां करती करती बेटी ने कुटण लाग गई, कुटण लाग गई तो बेटी तो भाई माँ हूँ डरती निकल गई बारे। निकल गई तो बापड़ी जावे कठे, बा तो चाली चाली आगे आगी बन उजाड़, डर लागे बापड़ी ने भी माँ की रीस हूँ निकल तो आई, अब जाऊंगी कठे, जाऊं कठे। बा माँ भी यही करती फिरे गलियां में, और कठे ही जावे बठे ही फिरे, बठे ही बा यही करती फिरे, धी मेरो रोटो दे, मेरो साबत रोटो दे, मेरो सागी रोटो दे, बा यही करती फिरे। तो बा तो बन उजाड़ में उठ गई, तो बठे एक पीपल आयो भी, दिन छिपण लाग गयो, अब मैं कठे जाऊं। तो पीपल पर चढ़ के बैठ गई, हे सूरज भगवान, भूख न्यारी लाग रही है, तिस न्यारी लाग रही है, डर मने तो न्यारो लागे, मैं के करूं, मैं तो मेरो रोटो दे तो दियो, और अब मैं तो बहुत पिछताऊं, मने तो बहुत ही डर लागे कहते बन उजाड़ में मेरो के बनेगो कहे। तो सूरज भगवान प्रसन्न हो गया, प्रसन्न हो गया, बोलिया के, के बात ही, साधु रूप धार के आ गया वे तो, के, के बात ही बेटी, के, के बात ही, के मने तो के भूख न्यारी लाग रही है, तिस न्यारी लाग रही है, मैं तो इयां इयां करके मेरी माँ कुटे ही मने घरूं मैं निकल गया आगी, अब मैं के करूं, मने डर न्यारो लागे के। तो कह बेटा ले तने चूरमे को पिंडो दियो, एक रोटे को पिंडो दे दियो और एक पानी को लोटो दे दियो। अर के अब डरने की कोई बात कोनी, डरी ना तू, के ए खा ले, तेरे कन रोज इतो सामान आ जाया करेगो। ठीक है भी, बा तो बी पीपल पर रहण लागी, रहण लागी, बिन रोज तो चूरमे पिंडियो आ जाए, अर पाणी लोटो आ जाए, अर डर ही कोन लागे, बा बी पर बैठी रहे आपके खा पी के। अर मन ही मन में सोचे भी माँ तो के ठा क्यूकर होवेगी, क्यूकर फिरे गलियां में, के ठा तू तो आ तो गई रीस करगे। तो इयां करता करता कई दिन हो गया, कई दिन हो गया बिन पीपल पर। तो एक दिन राजा शिकार खेलण आयो, शिकार खेलण आयो तो खेलते खेलते तिस लागी। अर वो बिने बीरबल ने बोल्यो कि आपां थोड़ी सी देर अठे आराम करस्यां के पीपल के नीचे ठंडी छाया है के फेर चालांगा के। तो वे आराम करण लाग गया। जी बिन तो तिस लाग री, बा तिस आले ने तो पाणी ही मन में रह के जे एक गुटको पाणी कोई दे दे नी तो मेरी आधी जान बच जाए। तो बन छोरी ऊपर बैठी सुण लियो, बन पाणी ओज्यो तो बन एक गुटको पाणी पी लियो। पी लियो, थोड़ी सी देर ने बोल्यो कि मन्ने जे एक गुटको पाणी और मिल जाए तो मेरी पूरी जान बच जाए। बा जाणे भी बापड़े राजा की जान जानती नी बच जाए तो ले एक गुटको पाणी और दे दूं। बन और ओज्यो तो बन एक गुटको और पी लियो। और पी लियो तो राजा तो तिरपत होके बोल्यो के भाई ई पाणी कठूं आयो, इंगी खोज काढां के। आयो तो ऊपरूं है के, देख गया भी मंत्री ने चढ़ा दियो ऊपर। ऊपर मंत्री तो गयो चढ़्यो जी बा तो छोरी तो डरगी, डरणी बापड़ी, डरगी जी बा बोल्यो के, बा बोली के नीचे बैठे हो कुण है? को तो राजा है भाई। के भाई राजा तो, मन्ने तो राजा को तो डाढो ही डर लागे के तो के सजा देगो मन्ने। अर मैं तने चूरमे को पिंडियो खुआ दूँ, भूख लाग री है तो और पाणी पिया दूंगी, तू नीचे जाके बताई ना भी अठे कोई छोरी बैठी है। के ठीक है भाई, कोनी बताऊं के। वो मंत्री तो खा के पिंडियो, पी के पाणी नीचे आ गयो, नीचे आ गयो जिदे राजा पूछे कुण है? के कोई कोनी राजा जी, मैं तो पत्तो पत्तो छान मारी, मन्ने तो कोई कोनी लाद्यो। के तो तू सही देख के कोनी आयो, मन्ने चढ़ण दे के। राजा चढ़्यो जी, बा छोरी बैठी दो पत्ता मां बिचाली। बेचारी बैठी तो बिने राजा हाथ पकड़ के नीचे लियायो। के तू मेरा पसंद आ गई, मैं तो तेरे सागे ब्याह करूंगा। बा बोली, राजा मेरे तो कीं कोनी, मेरे सागे के ब्याह करूंगा? के ना, मैं तो तेरे सागे ब्याह करूंगा, तेरे कीं ना होवे चे। तो राजा तो बिन महल में ले गयो, दो तीन रानी राजा के आगे ही। तो राजा तो बिन सागे ब्याह कर लियो, अच्छी तरिया रसे अर बसे। 12 महीना 2 साल हो गया तो बिंगे एक बेटो हो गयो। एक बेटो हो गयो तो बा तो बिंगे सूरज भगवान का व्रत करे, सूरज भगवान का व्रत करे। तो एक दिन व्रत की कथा करण लाग री तो बन रोट पो के मेल राख्यो, आपने भावे बिडो ही। रोट पो के मेल राख्यो और कथा करण लागी, तम राजा आ गयो। राजा आ गयो जे मन के करियो भी राजा कैसी, आपने तो 36 प्रकार का भोजन बने, ई रोटा तू के करेंगी, ओ रोटो खावेंगी के? बा इयां संकती बापड़ी डरती आपके गोडा के नीचे लको लियो। लको लियो तो राजा बोल्यो, के करे रानी? के कीं कोनी करूं के, मैं तो सूरज भगवान की बरतनी हो कथा करूं के। के तो गोडा नीचे के लकोयो है? के कीं कोन लकोयो मैं तो। के ना लकोयो है, के गोडो चगे दिखा। दिखायो तो बन बापड़ी सूरज भगवान का आगे विनती करी के भगवान आज बचावे तो तू ही बचावे, राजा कैसी ओ के कर रखे ते। अर मन्ने तो डाढो ही डर लागे। के तो सूरज भगवान के करे बिन सोने की ईंट बना दी। ईंट बना दी तो बन राजा गोडो चगे देखण लागे तो सोने की ईंट। के रानी तू कह कीं कोनी, का ईंट कठूं आई सोने की? के तो राजा जी मेरो दुबळियो सो पीर है, गरीब सो, तो बठूं भेंट आई है के। भेंट आई है के, इसो के तेरो पीर है जो सोने की ईंट आई है के? के बस इसो ही है, थने के बताऊं। तो इयां करके राजा आप काम लाग गयो, बा आप काम लाग गई बापड़ी। तो एक दिन बा महल में बैठी, झरोखी मांकर बारे देखे, बारे देखे, तो बिंग माँ भी इयां करती करती बठे ही आ गई। बिंग माँ फिरे के धी धी मेरो रोटो दे, मेरो साबतो रोटो दे, मेरो सागी रोटो दे, बा इयां करती फिरे, इयां करती फिरे ते बा जाणे या तो है तो माई के, अब के करां के। बन के करियो, नौकर चाकरां ने के गेर बिन घरे बुला ली, घरे बुला गेर नुआवा धुवाई कर गेर एक कोठड़ी में रोड़ दी, रोड़ दी कोठड़ी में। तो जी बा बी में आपके माँ ने खाणो पीणो दे दे टेम सिर, बी में रेवो करेगी माँ जाणे, तो कन्ने रहेगी तो फर्क ही होवे, बी बेटी को तो जी सो ही होवे। तो बोली माँ ने देख लेती, आथण दिन रोटी दे आती। तो एक दिन बा रोटी देण गई तो बन दूसरी रानियां देख ली। तो दूसरी रानियां तो बी पर बियां ही लग गई, वो राजा लिए जिद। तो बा दूसरी रानियां देख ली के राजा तो कोठड़ी में जावे अर बेरो कोनी के चीज है, रोटी लेके जावे, किंगी लेके जाए, थे देखो तो सरी या तो कोई छल कपट के करे, बेरो कोनी के। तो राजा तो आयो, बी रानी के बी कोठड़ी में तू कीने रोटी दे गया? के ना राजा, मैं तो कीने ही कोनी दे गया हूँ। के तो ल्या बिंगी चाबी दे, मैं खोल के देखूं। तो बण तो फेर सूरज भगवान का आगे अरदास करी, हे सूरज भगवान, आज मेरी लाज राखी के राजा तो बड़ग्यो अर माँ मेरी माँ है के अब के करूँ मैं। तो बण खोलियो जो सोने की मूर्ति बन गई। सोने की मूर्ति बन गई, के रानी तो कहण गी, इम कीं कोनी, इम तो किसी सुनी सोने की मूर्ति, आ कठूं ल्याई तू के? के तो राजा जी, मेरो गरीबड़ो सो दुबळियो सो पीर है जी बठूं आई है के। तो बठूं आई है तो मैं तो तेरे पीर दे के गया हूँ के बठूं इसी इसी भेंट आवे, पीर तो तेरे को किस्यो की है। तो बा कहे, ना राजा जी, कोनी जाईजे, मेरे तो ओ काम है, ओ काम है। बा तो रोज राजा कह दे, बा रोज ही टलावे बापड़ी, घणा ही दिन हो गए टलांती ने। तो राजा कहे, मैं तो ना, मैं तो तेरो पीर दे के गया हूँ के किस्यो के मने तेरो पीर दिखा गया। तो बण सूरज भगवान आगे अरदास करी के हे सूरज भगवान, आज मेरी लाज राख के, ओ राजा तो हठ पड़ रियो है, बी मने तेरो पीर दिखा के ल्या, तो मैं पीर मेरा है ही कोनी, मैं दिखा के के ल्याऊं और के कहूँ अब बीने। तो सूरज भगवान प्रसन्न हो गया कि भाई, कि मैं तने आठ पोर गो तो पीर दे सकूं के दिखा ल्याई राजा ने। आठ पोर ताई, दिन उग्या तो फेर मने उगणो पड़सी, फेर तो मने उग्या सरसी, रात रात होवे नी, तू मोड़े सी चाल पड़ी, दिन छिपे बठे तेरो पीर आठ पोर तू रे ली के। के ठीक है, तो के मने बेरो के पड़सी? के दिन छिपे कोनी, बठे ही तेरो पीर बना दूंगा के। अर तू बठे ही तेरो पीर हो जाए के तू राजा ने लेके चाल पड़ी। तो बा दूसरे दिन दोपहर ताई तैयार होई बापड़ी, नहावा धोई कर लियो के राजा जी आज चालांगा म्हारला गाम। राजा तो घणो ही तावळो तैयार होयो, बा होळा होळा करे बी कीं टेम पास हो जाए तो फेर चालांगा। तो बा यां करता दिन ढळ गयो, चाल पड़िया दोनों राजा रानी, सागे बेटे ने ले लियो, छोटो ही हो बापड़ो। चाल्या चाल्या बहुत दूर चाल्या, रानी या कठे सी है तेरो पीर? के राजा अब तो आण आळो ही है, के थोड़ी दूर ही है, चालो के। चाल पड़िया, चाल पड़िया, दिन छिप्यो बठे ही इसी सोणी माया नगरी रच दी सूरज भगवान तो। कोई माँ अर कोई बाप और कोई भाई और भतीजा और अपने बाई आगी, बाई आगी, बेटी आगी, बेटी आगी, भुआ आगी, भुआ आगी, कोई के फूफो आ गयो, कोई के जीजो आ गयो, इयां करके आछी रचना रचा दी बठे सोणी। बेरो ही कोनी पड़े आपके जणे पीर है के के चीज, माया नगरी सी रचाई। राजा बोल्यो के तू कहे मेरे तो दुबळियो सो गरीबड़ो सो पीर है, इतो अच्छो तेरो पीर के। आछी तरिया रोटी जिमावे, लुगाइयां सूरतिया गावे, इतो कोड करियो राजा जी को तो बी कठे सी राखां। तो राजा कहे मैं तो कोनी जाऊं के अठे चटके सी, मेरे तो जी लाग गयो। रानी तो रोटी राटी खा के बोली चालां के, के ना मैं तो कोनी जाऊं, मेरे तो जी लाग गयो, मैं तो 10-15 दिन रहूंगा। अर बिंगे बाद आया पाई लागी बी बापड़ी दिन उगे उदी तो पीर तो रह कोनी। फेर के करेंगी, फेर राजा ने बतावेंगी तो के करूं। जाण बा दोघा चिंती में तो बी छोरे के चूंटिया बढण लागे। वो छोरो रोवे ही तो ही थोड़ो रोवे ही रोवे, रोवे ही रोवे। तो बा बोल्यो के रानी इन चुप करा लियो, रुणावे क्यां में है? के बेरो कोनी, जी कोनी लाग्यो, के मैं आंती बार धोक मारनी भूल गई, जिद करे है के बेरो कोनी, आपां तो अपने घरे चालां तावळे सी। राजा के करियो, तावळे सी घोड़े पर मांडी जींद, चाल पड़्या। तो तावळा तावळा राजा तो कटारी भूल गयो। अर बा बापड़ी नहाई बठे हार टांग्यो तो हार रह गयो, हार रह गयो। दोनों जणा चाल पड़्या, चाल पड़्या, चाल पड़्या। तो चोखी दूर आ गया, इतने में दिन उगण आळो हो गयो, दिन तो उगणो ही हो बापड़ो। तो वो बोल्यो के भाई रानी, मैं तो कटारी भूल गया, बा, तेरो हार कठे है? के मैं तो हार तो के मैं तो नहाई जी बठे ही भूल गई के। तो के मैं पाछो जाऊं ल्याऊं, तो बिन तो बेरो भी पीर बठे कीं कोनी। बा बोली के ना राजा जी, कैसी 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 कटारी खातर, हार खातर पाछो आए, ऐसो के बटाऊ है? के ना आपां चालां घरे के। के बात है, कटारी और लिए और मने हार और घड़ा दियो। के ना के रानी, मैं तो ल्याऊंगा के। तो बोल्यो ठीक है भी, बण तो चाल पड़्यो वो पाछो ही, पाछो गयो बाने ल्याण जी, बठे तो एक आकड़ा की डाली खड़ी, अर एक बेरड़ी को झाड़को, झाड़का नीचे कटार पड़ी, आकड़ा की डाली पर हार टंग रियो, ले गयो वो तो आ गयो। के तो रानी तू मने बता के बठे इसो के माया जाळ हो, जिको बठे अब तो कीं कोनी के बठे तो एक आकड़ो खड़्यो और एक झाड़को खड़्यो, झाड़का नीचे कटार पड़ी, आकड़ा की डाली पर तेरो हार टंग रियो, तो बता तो सही हो के होयो? के बण फेर सारी बात बताई, बे मैं इयां करके माँ बेटी सूरज रोटिया को व्रत राख्यो, सूरज रोटियो उद्यापन तो मैं करियो ही कोनी हो, मैं व्रत राख्यो सूरज रोटिया को। इयां इयां करके अर म्हारे में बिखो पड़्यो जी, मेरी माँ बावळी होगी बा, जिके सोने की मूर्ति है बा तो मेरी माँ है, जिके सोने की ईंट ही बो मैं रोटो पोयड़ो के। मैं तो थारूं डरती लुकोयो राजा जी, मैं कदे थे केट के ही केस्यो। तो फेर राजा के करियो, नगरी में ढिंढोरो पिटा दियो, भई सारा ही सूरज भगवान का व्रत करो, सूरज रोटियो अजुओ। तो सूरज रोटियो भेणो पीर को बण्योड़ो है, पीर में ही अजुईजे। तो हे भगवान, हे सूरज रोटा, मी गरीबणी बेटी ने आछो आछो ठूठ्यो बिस्यो ही सबने ठूठ्यो। तब भेणो एक गणेश जी की और कह दियो। तो एक ब्राह्मण होवे, वो गणेश जी की पूजा करे, गणेश जी की पूजा करे, वो दिन गई नहा धो के बैठ जाए। तो बा बामणी कहे के थे तो दिन गई नहा धो के बैठो और मेरे तो सारो झाड़ू पोछा सारो काम रह जाए, क्यांगी थारी पूजा है? बा रोज इयां लड़ाई करे। वो तो आपके सुणे कोनी बापड़ो, वो तो दिन गई नहा धो के बैठ के पूजा कर लिया। बिन कई दिन हो गए इयां करती ने। तो एक दिन राजा नहाण करण गयोड़ो। राजा गंगा का घाट नहा गया तो आगे पूजा पाठ करतो, तो गंगा घाट नहाण गयो, बण लेरूं गणेश जी की मूर्ति लुको दी। लुको दी तो राजा तो आयो, आयो जी बोल्यो के मेरे गणेश जी की मूर्ति कठे गई? के मने तो बेरो कोनी के। बेरो कोनी तो राजा तो बैठ गयो के मैं तो ना पाणी पीऊँ, ना चा पीऊँ, ना रोटी खाऊँ। अर मेरी गणेश जी की मूर्ति ला देगी जिदी मैं तो चा पाणी पीऊँगा, रोटी खाऊँगा। तो बा बापड़ी नेरा काढे, बा बामणी नेरा काढे के इयां कोनी करे करे के रोटी खा लियो के भूखा बीमार हो जिस्यो। के ना, मैं तो कोनी खाऊं। तो वे इयां करता करता मांगी लड़ाई बण गई। लड़ाई करण लाग गया दोनों जणा, बा तो कह रोटी खा ले, वो कह मैं खाऊं कोनी। तो दोनों जणा लड़न लाग गया। तो गणेश जी की मूर्ति जोर जोर की हांसण लाग गई। हांसण लागी, बा बोली के बापड़ी थारी गणेश जी की मूर्ति ले ले के। तो बण के करियो, गणेश जी की पूजा पाठ करके फेर आपको चा पाणी पियो, कोई रोटी खाई, तो गणेश जी प्रसन्न हो गया। गणेश जी प्रसन्न हो गया कि भाई तैं मेरी बहुत सेवा करी है, आज तो तेरे गले बहुत लड़ाई हुई, तो तू मांग, मैं तो अठूं जाऊंगा, कि तू कीं मांग, कीं मांगणो है जिको। जब वो बोलियो के अन्न दियो, धन दियो, जित्ता ही दुनिया में सुख है, वे सारा मने दे दियो के। तो गणेश जी बोलिया, तेरी सारी मनोकामना पूर्ण होवेगी, सारो काम तेरो बियां बियां होगो, तो बियां तन धन अर आपका ना कोई रोग ना कोई दोख, सारी दुनिया दुख है जिका सारा बिंगे घरे सुख है जिका। दुख सारा कट गया, सुख है जित्ता ही दुनिया में सुख है बित्ता सारा बिने मिल गया। मिल गया तो वा पंडिताणी खुश होगी। खुश होगी तो आप घरे ही एक पासे गणेश जी को मिंदर बणा लियो। मिंदर बणा के दोनों जणा पूजा पाठ करता, अच्छा बांगा अन्न धन का भंडारा भर गया, अच्छो सारो काम ठाठ हो गयो। तो एक गणेश जी महाराज भी बूढ़ा ब्राह्मण ने अर ब्राह्मणी ने ठूठ्यो इसो सबने ही ठूठियो। जय हो गणेश जी महाराज की।